हेलो साथी सबके ना यहाँ सब वेलकम यहाँ है सबके हमर छोटका ब्लॉग में। तो आज हम वीडियो बनबा जाए छलिया और देखियो कते साग हम धोइला गेलिए। बथुआ के साग छले और वीडियो खाए में तो सबको के अच्छा लगे है। देखियो एगो सुप्पा में छले और बट्टा में भी छले, सबके बीचने छलिए हम सब पहले। तकर बाद में हम बाल्टी में धो के धो लेली अच्छा से, के लगी नहीं जे धोबे तो बालू तक कचकच करते तो खाए में नहीं निमन लगते। वही के लगी 2-3 पानी से धो लेली हम सब, कते कोई नहीं धोत रहे है। और हम पूरा अखनी धो लेली तो निकाल ले छी सुप्पा में, तब जाके फिर से एक रौदा में दिए पड़ते सूखा के लागी। जाबे हम धोली तबे रौदो उग गेल छले। और तई के बाद हम चल गेली छत पर साग के सुखाबे के लागी। तो साग के एना के बोरा बिछा के ओहि पर धो देने छली ताकि सूख जाए अच्छा से। और रौदो आइ बहुत निमन उगल छले, 2-3 दिन से तो नहीं उगे छले। जब में साग के हम पूरा बढ़िया जगह बिछा के पातर क के सुखाला धो दिलिए के लगे अभी सूख जते, मरुआ जते पूरा। तकर बाद न बिरिया बनबे एकर। और देखियो पूरा कंप्लीट हम पूरा सुखा देने छलिए। और देखियो कते साग छले। के बिरिया बनबे में हमरा करीबन 1.5-2 घंटा लाग गेले बैठल और बेसनो उबैर गेल छले बहुते। और पूरा हम सुखा दिलिए। और देखियो रौद आई कते नीमन उगल छले। मुहे बात कहे चली पूजा दीदी के हमर कैमरा उहे पकड़ने चले। और बढ़िया से सूख गेल छले साग पूरा कंप्लीटली। और तकर बाद में हम चले एलिए त कोबी काट के लगी, ओकरा कोबियो सुखावा के छले, कोबी के सुक्टी बनावा के छले। तो देखियो कते कोबी छले। और अहूँ सब सुखाओ और खाओ हमरा ई काम सब करे में बहुत निमन लगत रही है। तकर बाद में पूरा कोबी सोबी काट लेली हम। और कटला के बाद में दिखा दै छी अहाँ सबके हम पूरा कोबी कते छले। देखियो पूरा कोबी हम काट लेली, सुप्पो में है बट्टो में है कते, पर ई सूख के भ जेते एके मुट्ठी बराबर। सो मतलब ओते काटो के कोनो फायदा नहीं भेले पर के तरकारी खाए में बड़ टेस्टी लगत रही। केकरा पसंद है कमेंट में कहब। और त देखियो पूजा दीदी साग के झूठे के छुए छले। और त कोबी रखने छलिए छत पर सुखावे के लागी। और पूजा दीदी कहे छले कि केला हमर वीडियो ले छी केहनो नहीं लगी छै अखनी और वो बनले बिरिया छले जे कि हम सब बना लेने छले पहले ते। और तकर बाद में तो देखियो कते निमन से डेकोरेट करके हम सब पसारने छले साग और कोबी। घाम लगे छले। तकर बाद में हम चले एलिए अपना घरे। तो ये रहरिया के हमर मम्मी हमरा सिखबे छले एना का काट कह के तरकारी बनबे के लागी। ई दोसर दिन छले। और वही के बाद तो मम्मी हमरा चक्कू लग के दिखा देलके। और तो देखियो हमरा बाबू के खेलू करे छले रौदा में, घाम लगबे छले, एकरा बजबे छली तो तकबे नहीं करे छले। और वही के बाद हम कहली कनी हम काट ले छी। और तब हम पुंग गेली फिर से पूजा दीदी के घरे। और हमरा जार लगे छले, रौदा उगल छले, फिर भी अहूँ सबके जार लगे कि हमरा मात्र हम हीटर ल एनी टाइम बैठल रही छी ओकरा रूम पर जाए छी तो। और तब दाल फूल वाला देने छले बेसन, तो वहे के पीस लेल के पूजा दीदी मिक्सर में धो के। और देखियो एकर रिएक्शन केहन है पीसा खाल में एकरा बुझाइत रही। और तब पूरा पीस लेल के मिक्सर गड़गड़ा दिल के। और के रूमू के रिएक्शन देखियो कि कभी होते कते जल्दी होते, मिक्सर से फास्ट उहे चले। और तकर बाद में सुप्पा में साग हम सब बीच के रखने छली। तो के बिरिया बनाबे लागी ल जाए छली ऊपरी हम। और तकर बाद में दाल पिसा गेल छले। देखियो केते मोट केते अथी भेल छले, एमे पानी मिक्स करे पड़ते, अते मोट के करते तब तो केहनो नहीं बनते बिरिया। और देखियो पूरा निकाल लेने छली, केते गाढ़ा केते निमन छले। और वही के बाद हम साग लग के छत पर चल गेली। अब के हम पूरा बढ़िया से बिरिया बना देबे। तो देखियो हम बिरिया बना वाला बैठ गेल छली। शुरुआते कैले छली हम, पूरा तो नहीं बनेने छलिए, एके गो बनेने छलिए। देखियो केते निमन बिरिया बने छले। और कते बेसन छले ना बातें छोड़ दियो, बहुते उबैर गेले बेसन। और पूजा दीदी साग के बीछे छले और हम बनबे छलिए, पर बहुते अच्छा बने छले। हम सब काल भर दिन एतबे काम कैली और बहुते निमन लगत रहे हमरा ई बिरिया सब बनबे में, कोनो सामान काट कुटम में हमरा अच्छा लगत रही। तो अहाँ सब हमरा वीडियो के देखते रहब। और तक कचरी बनबे छली हम सब के लागी, भूख लागल छले तो नाश्ता के लागी दाइलो फूलल देने छली। तो दाइल फुला के कचरी बनेने छलिए। और तो पूजा दीदी कचरी तरी है। और इनमें देखियो मसाला सब। और तो हम किचन में बस खार भर के वीडियो ले छलिए, बात कहाँ करे छलिए। और तकर बाद हम छत पर चल गेली, पूरा बिरिया हम बना लेने छली। देखियो ओते बिरिया हम बनेली, पूरा सूखो गेल छले हल्का हल्का। और ई न्यू डिजाइन के बिरिया हम बनेली कचरी वाला, केहन लगी साथी सब देखियो। जब हम बना सना के फिट कर लेने छली। और हमरा खुशी लगे छले कि केते निमन बनल है।
और तकर बाद में कचरी हमरा सबके बन गेल छले। और हाँ जरल नहीं छले, कलर पोहन लगी है। और चाय हम बनबला दूध रख देने छलिए और हम टेस्ट केली केहन लगी। वाह बहुते टेस्टी छले खाए में। मतलब हमरा तो अच्छे लागल। अब अहाँ सब तक खेबे नहीं मोबाइल द्वारा तो केना टेस्ट बुझबे। तकर बाद में हम चाय बना लेली अपना दोनों कोई के लगी और कचरी रख लेली। तकर बाद में हमरा सबके नाश्ता बन गेल छले। हम और पूजा दीदी छली ताहि दुआरे हम 2 कोई कहे छली। और हम सब गेली तो ताबे हम सब नाश्ता कइयो लेने छली, पर हम वीडियो नहीं खींच सकली। और एकरा पूछी छी हम कि कचरी केहन लगी खाए में, तो कहे बहुते टेस्टी लगे है। और कथी कथी राख के बनल के से कहे छले, मतलब मसूरी के दाल फुला के में प्याज नून मिर्चाई और के बाद में एकर पूरा खा लेले छले। और एकर चाय छीते छले, पर हम अपन चाय छली फिनिश कर लेने। और वही के बाद हम सब बाइक पर बैठ कर चल गेली अपना लोकेशन के तरफ। हमारा सबके जो लोकेशन बनल है तो वह दिखाई है हमारे सबके लोकेशन शूटिंग सेट बनल है हमरा सबके हाले पर। तो ओत चल गेली, एक बेर घूम चल जाए दिन में सब कोई। और ओत महेश और अमर दाजू बैठल छले। और ये देखियो भीतरी में पूरा सूख गेल छले। काम अब किछे दिन में हमरा सबके शुरुए हैत, तो जे सब हमरा सबके वीडियो के वेटिंग में छी उ सब बस किछे दिन और रुक जाओ। और एकरा देखियो खुशी से पागल। तकर बाद में छले चॉकलेट डे, तो हम अपना ग्रुप में सब कोई के चॉकलेट बटलिए, सिवाय रूपचंद जी के उ नहीं आयल छले। तो हम सब कोई के दिलिए, अजय भैया के दिलिए, मतलब असगरुआ के, पूजा दीदी के, छबगा के, महेश के, सब कोई के बटलिए। और तब पूजा दीदी के चले हैप्पी चॉकलेट डे साथी सब, पर हमारे वीडियो पोस्ट होते टैडी डे में। और असगरुआ जी के तो देखियो तोरे तोरे खाई है, कहीं मत वीडियो नहीं ले। गुलगुल अभी छले। और ये ओकरा दे है हमरे चॉकलेट, ओकरा दे हैप्पी चॉकलेट डे कही का। देखियो अजय भैया के केना गुलगुलैती बचारी घूम गेले। और पूजा दीदी कही एकरा जी का चोर कोई नहीं, चॉकलेट चोरा के खाई गुलगुला लेलके। और तकर बाद में देखिए हमरा सबके टॉयलेट बने छले, बाथरूम बने छले, तो वही के काम होते छले। और अहाँ सबके हमर वीडियो निक लगैत हो तो लाइक कर देब और चैनल के सब्सक्राइब कर देब। थैंक यू।